اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم یا رسول اللہ یا حبیب اللہ یا رسول اللہ یا حبیب اللہ یا نبی اللہ محمد یا رسول اللہ محمد یا حبیب اللہ محمد. اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم. اولم یر الذین کفروا ان السماوات والارض کانت رتقا ففتقناہما. صدق اللہ العظیم. رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. رب زدنی علما رب زدنی علما. عزیزان گرامی، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. سورۃ الانبیاء کی آیت آپ کے سامنے تلاوت کی ہے. اس کا ترجمہ کچھ یوں ہے: اور جن لوگوں نے کفر کیا، کیا انہوں نے دیکھا نہیں کہ یقیناً آسمان اور زمین آپس میں ملے ہوئے تھے، تو ہم نے ان دونوں کو پھاڑ دیا، جدا کر دیا. وجود کائنات کے بارے میں انسان کے نظریات مختلف تھے. جیسے جیسے وقت گزرتا گیا اور انسان اس پر غور و فکر کرتا رہا، آج جو سائنس نے ڈسکور کیا ہے اسے قرآن حکیم نے 1400 سال پہلے ہی فرما دیا تھا. اس میں کوئی شک نہیں کہ مغرب کے سائنسدانوں نے کائنات کی کھوج لگانے کے لیے بہت ہی تگ و دور کی ہے. آج وہ بہت کچھ اپنے تجربات سے ثابت کر چکے ہیں کہ قرآن کی بتائی ہوئی آیات 100% درست ثابت ہوئی ہیں. لیکن یہ کافر لوگ سب کچھ جان کر بھی خدا کی آیات سے منہ موڑ رہے ہیں اور آمنا اور صدقنا نہیں کہہ رہے. ذرا قرآن کی آیات پر غور کریں. قرآن کی آیات کیا کہتی ہیں؟ اولم یر الذین کفروا، کیا ان کافروں نے نہیں دیکھا؟ واقعی دیکھا ہے. یہ کائنات کا کھوج لگا رہے ہیں. اللہ تعالیٰ نے بہت آیات میں فرمایا ہے کہ وسیروا فی الارض، قل سیروا فی الارض فانظروا کیف بدأ الخلق. اے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کہہ دیجئے کہ ذرا زمین پر چل پھر کر دیکھیں کہ ہم نے کائنات کی ابتدا کیسے کی. تو یہ مغرب کے سائنسدان، انہوں نے بہت محنت کی ہے، بہت جدوجہد کی ہے، بہت تجربات کیے ہیں، لیکن سب کچھ جانے کے باوجود اللہ پر ایمان نہیں لائے. سب دیکھ رہے ہیں. اور قرآن کہتا ہے اولم یر الذین کفروا، کیا ان کافروں نے نہیں دیکھا ان السماوات والارض، یہ آسمان اور زمین آپس میں ملے ہوئے تھے، جڑے ہوئے تھے. ففتقناہما، تو ہم نے ان کو پھاڑ دیا، الگ کر دیا. اب وہ آج یہ ثابت کر رہے ہیں کہ اربوں سال پہلے ایک دھماکہ ہوا جسے یہ لوگ بگ بینگ کے نام سے منسوب کر رہے ہیں. دھماکہ ہوا بگ بینگ، جس سے کائنات کا وجود ہوا. بابا سائنسدان نیوٹن نے 1687 میں یہ نظریہ پیش کیا کہ کائنات جامد اور غیر متحرک ہے، اور یہ نظریہ
20वीं सदी तक माना जाता रहा, लेकिन 1915 में एल्बर्ट आइंस्टाइन ने ये नज़रिया पेश किया कि कायनात मुतहर्रिक है, जामद नहीं है, और इस पर हर सितारा गर्दिश कर रहा है। इस तरह न्यूटन के इस नज़रिए को उसने दफन कर दिया कि ज़मीन और आसमान की हर शय मुतहर्रिक है और अपने मरकज़ के गिर्द चक्कर लगा रही है। कुरान पाक ने ये बात 1400 सदियों पहले बता दी। कुल्लुन फी फलकिन यस्बहून, कुल कहकर तमाम के तमाम सितारे, सियारे, कहकशां इस फलक में, आसमान में, इस आसमान में युसब्बिहून घूम रहे हैं। अल्लाह ताला ने पहले बता दिया। आज वो इस पर तजर्बात करके ये साबित कर चुके हैं, नहीं, ज़मीन तो हरकत में है, आसमान भी हरकत में है, कायनात हरकत में है, हर चीज़ हरकत में है, कोई चीज़ रुकी हुई नहीं है, घूम रही है, अपने मरकज़ के गिर्द घूम रही है। अब इस तरफ आते हैं कि जहन में एक सवाल आता है कि कायनात कितनी बड़ी है। शायद इतनी बड़ी का लफ्ज़ भी बड़ा छोटा है। कायनात तो बहुत वसी है, जिसका अंदाज़ा हम नहीं कर सकते। 1990 में एडविन हबल ने एक दूरबीन बनाई। इस दूरबीन से 3000 कहकशाएं हम देख पाए। कायनात का आगाज एक बहुत बड़ी धमाके से हुआ, यानी बिग बैंग, जिससे हमारी कायनात वजूद में आई। इसके वजूद से आने से पहले मादा एक सुई के 1000वें हिस्से के बराबर एक निहायत ही खफीफ जगह पर कैद था। इसकी रफ्तार इस कदर ज़्यादा होने की वजह से तेज़ी से फैलने लगी। इस बिग बैंग और हमारी कायनात के नुक्ता आगाज़ को 13.8 अरब साल हो चुके हैं। अब हम अक्सर लोग ये सोचेंगे कि भला कायनात की उम्र कोई कैसे मालूम कर सकता है। इंसान के पास ऐसा कौन सा पैमाना है जो वसी कायनात की उम्र नाप सके। तो इसका जवाब हमें हबल दूरबीन ने दिया है। उसकी मदद से ली गई तस्वीर में सबसे पुरानी कहकशां मिलती है, वो ज़मीन से 13.4 अरब नूरी साल दूर है। आप सोच रहे होंगे कि नूरी साल क्या है। नूरी साल दरअसल वक्त का पैमाना नहीं है, बल्कि फासले का पैमाना है, और एक नूरी साल तकरीबन 10 खरब किलोमीटर के बराबर है। ये फासला रोशनी एक साल में तय करती है। अब आप खुद अंदाज़ा लगा सकते हैं कि जहाँ एक नूरी साल 10 खरब किलोमीटर के बराबर है, तो 13.8 अरब नूरी साल कितने किलोमीटर के बराबर होगा। अगर हम पैमाइश कर सकें किसी दूर दराज सितारे या कहकशां से रोशनी हम तक आने में कितने साल लगते हैं, हम इस तरह कदीम से कदीम तर कहकशां का पता लगा सकते हैं। अब तक हमने जिस कदीम तरीन कहकशां का मुशाहदा किया है वो 13.4 अरब नूरी साल के फासले पर है। हम कह सकते हैं कि कायनात की उम्र उसके आसपास ही बनती है। अब हम कायनात के वजूद में आने के बाद के हालात पर
वापस आते हैं। 13.8 अरब नूरी साल पहले ना ये सूरज था, ना ये सितारे थे, ना ये कहकशां, ना ये नज़ारे, बल्कि सिर्फ धमाके के नतीजे में पैदा होने वाले एक बड़े हाइड्रोजन गैस के बादल थे। खला में मौजूद जिन हिस्सों में हाइड्रोजन हिडन की मिकदार ज़्यादा थी वो सिकुड़ने लगे और सिकुड़ते सिकुड़ते काफ़ी गर्म अजसाम की सूरत इख्तियार करते गए, जिन्हें हम सितारे कहते हैं, इन हिस्सों को हम गैस कहते हैं, इन हिस्सों को हम गैसेस कहते हैं। मज़ीद बरा इसी सितारों के आसपास जहाँ गैस की मिकदार कम थी वहाँ से भी गैस सिकुड़ती गई और गर्म अजसाम से इससे छोटे छोटे सितारे बनते गए। अपने बड़े से नज़दीकी सितारे की गिर्द कशिश शक्ल की वजह से चक्कर लगाने लगे। इन अजसाम को हम सियारे कहते हैं। ये सियारे कशिश शक्ल की वजह से झुरमुट की शक्ल अख्तियार कर गए और इस तरह कहकशां वजूद में आईं। हमारा सूरज और ज़मीन जिस कहकशां में हम रहते हैं उसका नाम मिल्की वे है। इसका नाम इसलिए मिल्की वे है कि इसके बहुत से सितारे सफ़ेद नज़र आते हैं। इसकी वजह से ऐसा नज़र आता है जैसे दूध की नहर हो। मिल्की वे का उर्दू तर्जमा दूधिया रास्ता। अब हम आगे चलते हैं। ये तो एक साइंसी मालूमात थी। अब कुरान करीम और हदीस मुबारका इस बारे में क्या फरमाते हैं। अल्लाह ताला वो है जिसने ज़मीन और आसमान की सब चीज़ों को 6 दिनों में पैदा फरमाया और अर्श पर जलवा फरमा हुआ। मज़ीद अल्लाह ताला सूरत हदीद आयत 4 में फरमाते हैं, हुवल्लज़ी खलक़स समावातिल अर्द फ़ी सित्तति अय्याम सुम्मा इस्तवा अलल अर्श यअलमु मा यलिजु फ़िल अर्दि वमा युख़रिजु मिन्हा वमा युनज़्ज़िलु मिनस समाइ वमा यारजु फ़ीहा वहुवा माअकुम ऐनमा कुन्तुम वल्लाहु बिमा तामलून बसीर। वही है जिसने आसमान ज़मीन को 6 दिनों में पैदा किया, फिर अर्श पर जलवा फरमा हुआ और वह खूब जानता है उस चीज़ को जो ज़मीन में जाए और जो उससे निकले और आसमान से नीचे आए और जो कुछ उस पर चढ़ कर जाए, और जहाँ कहीं तुम हो वो तुम्हारे साथ है और अल्लाह ताला तुम्हारे अमाल को देख रहा है। इसी तरह अल्लाह ताला ने सूरत हूद आयत 7 में फरमाते हैं, वहुवल्लज़ी खलक़स समावातिल अर्द फ़ी सित्तति अय्यामिन व कान अर्शुहु अलल मा। और अल्लाह ही है जिसने 6 दिन में आसमानों और ज़मीनों को बनाया, उसका अर्श पानी पर था। इमाम अहमद बिन हम्बल अबू रज़ीम से बयान किया है, उन्होंने कहा, ऐ अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आसमानों और ज़मीन को पैदा करने से पहले हमारा परवरदिगार कहाँ था? आपने फरमाया, अमा में था, यानी अल्लाह के सिवा कुछ भी न था। ना उसके ऊपर हवा थी, ना उसके नीचे हवा थी। मतलब ये कि कुछ न था, सिर्फ अल्लाह था। फिर उसने पानी पर अपना अर्श पैदा किया, गोया ये थी मखलूक की इब्तदा। इमाम अहमद, इमाम तिरमिज़ी, इमाम अबू दाऊद और बहुत से दूसरे मुहद्दिसीन ने सैयदना आबादा बिन सामित रज़ी अल्लाह ताला अन्हु की रिवायत बयान की है। वो ये कहते हैं,
میں نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو فرماتے ہوئے سنا، آپ فرما رہے تھے بلا شبہ اللہ نے سب سے پہلے قلم کو پیدا کیا، پھر اللہ نے اس کو حکم دیا کہ لکھ، اور قیامت کے دن تک ہونے والی ہر چیز لکھ دی۔ یہ اللہ تعالیٰ کا علم تھا جس کو قلم نے اس کے حکم کے مطابق لوح محفوظ پر لکھا۔ امام مسلم رحمۃ اللہ علیہ سیدنا عبداللہ بن عمر بن عاص رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت بیان کی ہے۔ اس میں پہلی چیز کے بارے میں وضاحت کی ہے، اور جمہور کی رائے بھی یہی ہے، اور عبداللہ بن عمر بن عاص رضی اللہ عنہ فرماتے ہیں، آپ فرما رہے تھے اللہ تعالیٰ نے آسمانوں اور زمین کی پیدائش سے 50,000 سال پہلے تمام مخلوقات کی تقدیریں لکھ دیں، اور اس وقت اس کا عرش پانی پر تھا۔ اس حدیث مبارک سے واضح ہو گیا کہ سب سے پہلے پانی، پھر پانی پر عرش پیدا کیا گیا، پھر قلم کی پیدائش ہوئی، اس نے تقدیر تحریر کر دی، پھر آسمان اور زمین کی تخلیق ہوئی۔ اور جس حدیث میں آیا ہے کہ ابتدا میں قلم کو پیدا کیا گیا، اس کا مطلب یہ ہے کہ جہان کی مخلوقات میں سے سب سے پہلے قلم کا نمبر ہے، نہ کہ باقی جہانوں کی تخلیق میں پہلا نمبر ہے۔ اور اسی کا تذکرہ بخاری شریف کی اس حدیث میں ہے، یمن سے آئے ہوئے ایک وفد نے رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے کہا، ہم آپ کے پاس دین کی سمجھ اور ابتدائے قلم کے بارے میں پوچھنے کے لیے آئے ہیں۔ یہ کہ سب سے پہلے کیا چیز تھی؟ آپ نے فرمایا اللہ تھا، اور اس سے پہلے کوئی چیز نہ تھی، اس کا عرش پانی پر تھا، پھر اس نے لوح محفوظ پر ہر چیز لکھ دی اور آسمانوں اور زمینوں کو پیدا کیا۔ لیکن ابتدا میں پانی پر عرش کی تخلیق ہوئی، پھر قلم کی پیدائش ہوئی، اس نے سب کچھ لکھ دیا۔ علماء کرام کا بیان ہے قلم کے فوراً بعد لوح محفوظ کو پیدا کیا گیا، چنانچہ قلم نے لوح محفوظ میں ہر چیز کو لکھ دی۔ اس کے بعد کائنات کی باقی مخلوقات، آسمان اور زمین کی پیدائش ہوئی۔ آسمان اور زمین کی مخلوقات کی ترتیب کیا ہے؟ اس بارے میں امام مسلم رحمۃ اللہ علیہ ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ کی روایت پیش کی ہے۔ وہ کہتے ہیں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے میرا ہاتھ پکڑا اور فرمایا، اللہ تعالیٰ نے ہفتے کے دن مٹی کو پیدا کیا، اتوار کے دن زمین میں پہاڑ، پیر کے دن درخت، منگل کے دن تکالیف، مصائب، جراثیم اور بیماریاں، بدھ کے دن نور کو، جمعرات کے دن زمین پر چوپائے کو پھیلا دیا، اور تمام مخلوقات میں جمعہ کے دن آخری گھڑی میں یعنی عصر سے رات کے درمیان میں آدم علیہ السلام کو پیدا کیا۔ مطلب یہ کہ ابتدائی افرینش میں جن مخلوقات کی تخلیق ہوئی ان میں آخری مخلوق انسان تھا۔ اس حدیث میں مختلف حالات کو نہایت وضاحت سے بیان کیا گیا ہے، اور اس سے نجومی پتہ چلتا ہے کہ ابتدا کی مخلوقات کی ترتیب کیا تھی۔ ان میں سے آخر نمبر آدم علیہ السلام کا تھا، جبکہ آدم علیہ السلام نسل انسانی میں سب سے پہلے اور تمام انسانوں کے باپ ہیں۔ انسان سے پہلے فرشتے اور جن پیدا ہو چکے تھے۔ صاحب عقل مخلوقات میں سے سب سے پہلا نمبر فرشتوں کا، دوسرا نمبر جنوں کا، اور آخری نمبر انسانوں کا ہے۔ فرشتوں کا اصل ٹھکانہ آسمان ہے۔ اللہ تعالیٰ نے سورۃ شورى تکاد السماوات یتفطرن من فوقہن
वल्मलाइकतु युसब्बिहून बिहम्दि रब्बिहिम वयस्तगफिरून लिमन फिल अर्द अला इन्नल्लाह हुवल गफूरुर रहीम। करीब है कि आसमान अपने ऊपर से फट पड़े और तमाम फरिश्ते अपने रब की तकदीस और तहमीद बयान कर रहे हैं और ज़मीन वालों के लिए इस्तग़फ़ार कर रहे हैं। ख़बरदार, अल्लाह ताला माफ़ करने वाला और रहमत करने वाला है। मुस्लिम शरीफ में है, सैयदा आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा से रिवायत है, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि फ़रिश्तों को नूर से और जिन्नों को आग से पैदा किया गया और आदम को उस चीज़ से पैदा किया गया जो तुम्हारे लिए बयान कर दी गई। जिन्नों को भी इंसानों से पहले पैदा किया गया था, जैसे कि अल्लाह ताला सूरत हिज्र आयत 27 में फरमाते हैं, वल जाअन्ना खलक़ना मिन क़ब्लु मिन नारिस समूम। और इससे पहले हमने जन्नात को लू वाली लू से पैदा किया। जन्नात के बारे में बहुत ज़्यादा आयात और अहादीस मौजूद हैं। अल्लाह ताला फरमाते हैं कि जन्नात को आग के शोले से पैदा किया गया। माआरिज आग के भड़कते हुए शोले के किनारे को कहते हैं। गोया जिन्हों को आग की जड़ से नहीं बल्कि आग के शोलों के किनारे से पैदा किया गया। कुरान मजीद में अल्लाह ताला ने शैतान इबलीस का कौल नकल किया है, तूने मुझे आग से पैदा किया। और इस तरह पहले भी बयान हो चुका है। अल्लाह ताला ने फरमाया कि इससे पहले हमने जन्नात को लू वाली आग से पैदा किया। यह है जन्नात की असल बुनियाद। इब्लीस मलऊन भी जिन्नों में से है और इस मसले पर किसी को तरद्दुद और शुबा नहीं होना चाहिए। इसका मतलब ये कि वो फरिश्तों में नहीं था। हसन बसरी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि वो पलक झपकने के बराबर भी फरिश्तों की जिन्स में शामिल नहीं हुआ और ना ही कभी वो फरिश्तों में शुमार हुआ। वो जिन्नों में से था। उसने खुद इसका इकरार किया था, ऐ अल्लाह, तूने मुझे आग से पैदा किया। अगर ये फरिश्ता होता तो उस वक्त कहता कि तूने मुझे नूर से पैदा किया। इसलिए इब्लीस का जिन होना रोज़ रोशन की तरह अय्या है। सैयदना अब्दुल्ला बिन उमर और सैयदना अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाते हैं, आदम अलैहिस्सलाम से 2000 साल पहले जिनों को पैदा किया गया। वो हमारी ज़मीन पर रिहाइश पजीर थे। आहिस्ता आहिस्ता वो फिस्क फजूर में मुब्तला हो गए। जब वो फितना फसाद में बढ़ गए, नाहक खून बहाने लगे, तो अल्लाह ताला ने उनकी तरफ फरिश्तों का अजीम लश्कर भेजा। उनसे जिन्नात की ज़बरदस्त मार का आराई हुई। इस मार का आराई में फरिश्तों ने जिन्हों को तहस नहस कर दिया। वो समंदरों के जजीरों में पनाह लेने पर मजबूर हो गए। ज़मीन के हर बर आज़म से उन्हें जलावतन कर दिया। चुनाचे आज तक उनका मसाकिन ये जजीरे और कदीम मराकज़ हैं। हदीस मुबारक में है कि इब्लीस मलऊन का एक तख्त है और वो तमाम जिन्नात का सरदार और हुक्मरान है। उसका शाही तख्त पानी पर है, लेकिन अगरचे उसकी जगह हमें मालूम नहीं। जैसा कि हदीस मुबारक में आया है कि शैतान इब्लीस का भी एक तख्त है जो कि पानी पर मौजूद है, लेकिन कहाँ है किसी को मालूम नहीं, क्योंकि शैतान इब्लीस जिन्नों में से है और जिन हमें नज़र नहीं आते। और उसका तख्त जहाँ कहीं भी है वो हमें नज़र नहीं आ सकता। लेकिन कुछ आसार ऐसे मिले हैं जिससे ये अंदाज़ा हो सकता है कि शायद इस जगह इस इब्लीस का तख्त हो।
کیونکہ شیطان ابلیس ایک شر کی علامت ہے اور اس سے خیر کی توقع ہمیشہ کے لیے کبھی ہو ہی نہیں سکتی۔ اس کا قول قرآن حکیم میں نقل ہوا، سورۃ ہجر آیت 39 میں، قال ربی بما اغویتنی لأزینن لهم فی الارض ولأغوینہم اجمعین۔ ابلیس نے کہا، میرے رب، اس وجہ سے تو نے مجھے بہکایا ہے اور میں زمین میں تیرے بندوں کو بھٹکاؤں گا۔ برمودا ٹرائنگل کا نام آپ نے سنا ہوگا، جس کا دوسرا نام ڈیولز ٹرائنگل بھی کہا جاتا ہے۔ ڈیولز کا معنی ہے شیطانی تکون۔ ہزاروں سال سے سائنسدان یہ کھوج لگا رہے ہیں کہ جو بھی چیز اس کے قریب جاتی ہے ہمیشہ کے لیے غائب ہو جاتی ہے۔ کتنے بحری جہاز اس میں غرق ہو چکے ہیں، کتنی کشتیاں، کتنے لوگ، کتنے ہوائی جہاز اس میں غائب ہو چکے ہیں۔ اندازہ یہی لگایا جا سکتا ہے کہ شیطان ابلیس کا تخت اسی جگہ پر ہے، کیونکہ وہ ازل سے انسان کا دشمن ہے اور اللہ تعالیٰ نے اسے قیامت تک طاقت اور زندگی دے رکھی ہے، اور اپنی شیطانی طاقت کے بل بوتے پر ہر وہ نقصان کرے گا جو اس کے بس میں ہو۔ صدق اللہ العظیم۔